तू हमर my छी। तू ही तो कहली मैयो। मैयो जुमलै मैयो अपनो दुआरिया जुमलै गे। माई गे झूम गेल नोरिया ए दुआरा झुमल गे। हे गे मैयो, मैयो पल्ले नजरिया जोगी के ऊपर में परले गे। ऐ नोरिया झूम गेल आका ए दुआरा ललै गे। मैयो पल्ले नजरिया जोगी के ऊपर में परले हो। भैया झुमल ये जोगी के ऊपर ललै हो। भैया पल्ले नजरिया। ए बाबा प्रणाम बाबा। खुश रह बच्चा, खुश रह, खुश रह। बाबा हाथो बोलो आर बच्चा। हाथो यार देखै छौ। आ, हाथो देखै छियै, सब कुछ देखै छियै। सीनी बच्चा, हाँ तोरा हाथ देखै नहि छै सब सहेली के? हाँ महात्मा बाबा बैठू। लेकिन हाथ देखे से पहले अहाँके घर में कोई बड़ बुजुर्ग या माता बड़की माँ छै। हाँ तो ओकरो बुला लेती है, उनके सामना में अपना सबके हाथ देख देती है, कते बढ़िया रहती है। क्या हमरा आरके की भेलै? अरे वो तो ठीक छै, लेकिन बड़ बुजुर्ग रहिया हुनका सामना में तोरा सब सहेली के हाथ देखबे कोनो दिक्कत छै? ना, हमरे आरके पहले देख दे। ओ पहले देख देबै? हाँ। ठीके छै, बैठो। बैठ बैठ, देख देख। महात्मा बाबा पहले हम सब एके बेर देखेबो? पहले हम। लड़े किया छे एगे एगे पिलका ड्रेस वाली सब? पहले तीनों सहेली में विचार लिया कि पहले के देखेबो। पहले हम, पहले हम। एक एक क्या के देखाबो ने, सबके देख देबे। एकरे देख दे। एकरे देख लेबा। एकरा भाग में बहुत दिक्कत छै। से कथी भेलै यौ बाबा, हमरा भाग में दिक्कत छै? देखियो, ई बात कहे वाला नहीं है। से कोन बात छै अगर कहै? चुपे रही जेबै तऽ नीक रहत। से कहन बात छै यौ बाबा, बाजू ने। बहुत बड़का बीमारी है यहाँ के। हो भगवान, कोन बड़का बीमारी छै यौ? केना कहिए, आई बताबू, यहाँ के कहियो मिर्गियो उठैया? कहियो ने। हाँ? कहियो ने उठै लेकिन छै। यहाँ के हथ रेखा में देखाबैया कि यहाँ के हफ्ता में एक दिन मिर्गी उठै छै। नहि तऽ बाबा नहि छियै यहाँ, यहाँ तऽ बाबा नहि छियै, गलते राशि देखै छियै। अहाँके हस रेखा तऽ बहुत बढ़िया या, लेकिन यहाँ में एक एगो दिक्कत या, यहाँ के जब शादी विवाह हेतै तऽ एगो विवाह नहि भए सकैया, दूगो हेतै। आ तेसर के उ छोटकी के? बाप रे बाप। एकर में केना छै? एकरा बारे में नहीं पूछियो मास्टर साहब। से की भेलै? ई जाहि घर में जात ओहि घर के जे छै नाश कए देत, आग लगा देती। मगी हवा बाबा छियै, बाबा नहि छियौ, मगी हवा बाबा छियै। सुने बच्चा। हाँ बाबा। से ने तोरा घर में के ओछा बुलाबा, पांच मुट्ठी भिक्षा दान लगा देते, तोरा दुआर से चल जेबै। हमरा घर में एगो दादी छै। तऽ दादीए के बजाबा ने जल्दी से, पांच मुट्ठी भिक्षा दान में देते, तोरा दुआर से चल जेबै, बहुत विलम्ब होइया। ठीक छै, बैठिए अपने बाबा, हम जाइ छियै। ठीक छै बच्चा, जा तू जल्दी से बुलाबा। हत भागले यौ। बड़की माँ की बात छै क्या भिक्षा घुरने ली गे? भीख नहीं लेलको। की कहल कहोगे? कल के बड़की माई के हाथ से लिखिए, माता जी के हाथ से लिखिए। ई सब से ई सब के हाथ सभी के लेतो, कुशियार में रहे वाले के हाथ सभी के ले छै। बेचारा डर से नहीं लेलको यो। ई सब एक बड़की माँ। हाँ। ई सब कुशियार जंगल के खाए वाली सब सभी के लेतै। एक एक खैली गे दादी खैली। हेगे क्या ना भिक्षा लेलके जोगी जी? डर से नहीं लेलको यो। से की बात भेलै? जोगी के एना के पकड़ लेलकै, ठामे ठामे ए एक एक। अरे भाई नहीं करे रहा। एहनी कलको। की आगे? कालियो न चल बड़की माई के कहबो तोरा मारतो। काल के बड़की माई के छाती पर चढ़ कर छाती के हाथ तोड़ देबै। ओ सब बात बोले रहा। आगे तो जते भेजै छौ से काम कए के किया ना आबै छी? बड़की माँ। हाँ। दरियो नहीं लेलको। तोरा की कहलको? कहूँ भीख देलकै भीख नहीं लेतै, देते नहीं रहो। दरियो कल के नहीं दे रहे भीख? तोरा 100 गवाह छौ जे तू भिक्षा नहीं दे रही। दरियो। आगे सुनै छी तू जोगी के किया एना के झल झमार करे रही? हमें कहाँ? हैं? के रह गए? के सरे तहु रही? यहाँ रहो यहाँ। तू रह गए? नहीं के हम नहीं रहिए। ई रहे की आगे? आगे तोरा जते भेजै छौ से काम का के केना आबै छी गे? के ने काम का आबै छी गे? आगे केन के आबै छी काम? तोरा कते भेजलियो रहे? हाँ बड़की माँ गे। हाँ रे। बढ़िया चीज पकड़ लिया, घुमा घुमा के मार। आगे केना जोगी जी के भिक्षा देलही? तू ओना क्या करै छी हे गे? तोरा जे काम से भेज छौ तू यहू दुनू के बिगाड़ देलही। तोरा जे काम से भेजलो छौ तू काम क्या ना करै छी गे? केना जोगी के भिक्षा देलही गे? गे लागै छै बाध लागि गेलै हे गे। हे गे, हे गे, हे तोरे कहै छौ क्या बाध लागल छौ गे? एना के मारै छी गे? हे गे, हे गे। केना उठै छी गे? ओ बा। आगे। हे गे, ने मारी गे। अरे तू क्या चिल्लावे लागै छी, क्या खियावे एना लागै छी? एना जे मारै छी हार टूट जेतो त के इलाज कर देतो? तोहे करा दी है इलाज। तो मार मार, हे बा भाग ले। एगे एगे चल जो। एगे चल जो कोनो गाड़ी पर चढ़ के। एगे तोरा हको दै छियौ। ए गे उ त लाइन छुबै छौ गे। एगे हे। हे गे, हे गे, हे बा, हे गे, हे गे, हे बा लाइन छुब लगे। ए रे, तू क्या बाप बाप करै छही? हे बा, हे बा, हे बा, हे बा, हे बा, मरतो गे, फांस लगे तो। तो तू क्या बाप बाप चिल्लै छही? हे बा, देख, हे बा, हे बा। एगे। हे बा, दांत तक काट देलकै, हे बा। एगे हे। तोरा ना हक दै छियौ। एगे एकरा घीच ले आते गे। ले ले आते तो। एगे। एगे। तू क्यों नहीं? मारबो करबी। की कहै छी? अच्छा मारबो करबी। नहीं मारबो त या। नहीं मारबी त हमरा पहले मार को। बता। तो हमर माय छी गे। हैं? एकरा सासा मार नहीं दै छी गे। एतय मां हे गे, एतय। तोरा हको दै छियौ। बड़की माँ। हाँ बोल ले। जल्दी से जो नहीं तो जोगी भाग जे। किया गे, की कहलको जोगी हे गे? कहलकै तू मार- एना करै छी किया गे? तोरा भूत और लागलो हुआ। कहलकै महल के रानी के हाथ से लिखिए। तोरा हाथ से भिक्षा नहीं लेलको? ना। ठीक छै, तू आइ भिक्षा दे के हमरा आबै दे। हमहूँ जेबो। चल ले जेबही ना या ने? एक बेर एलही ने काज कए के। पुछली किया न भिक्षा देलकौ? कहै छै हमरा हाथ से जोगी भिक्षा नहीं लेलकै। बड़की माँ, जोगी के सूरत जे लागे रहो आगे बड़की माँ, जोगी के सूरत या दिल जीत लेलको। एगे की तू बोलै छी गे? आजो दिन आगे बड़की माँ। आगे बरक गे माँ, जोगी के सूरत दिल जीत लेलकौ। अपना दुआर पाके बरक गे माँ। एगे हे, अच्छा ठीक छै, तू हमरा भिक्षा दे के आबै दे। तब एकर दिल जीत नहीं छोड़ा। तब तोरा ये देखा दै छियौ हम। हमहूँ जेबो। चल ने, या ने, या ने जेबही या ने गे? हे श्रोता समाज, अइ जोगी जी के भिक्षा दै सोलखी के भेजलियै, लेकिन जोगी जी के भिक्षा नहीं देलकै। ठीक छै, चल के देखै छियै कि जोगी जी भिक्षा लेलकै किया नहि। बुढ़िया के चललै ने आज दिन चावलै नहीं मारा रलिया अपना दुआर ने। बुढ़िया के चला लगे ने आटो दूंगा तारा लाई ने मरनिया लो दुआ। बुढ़िया जुमलै आज दिन चावलै मैं गेल मेरा अपना दुआर ने। सोना के आलना। बुढ़िया चला लगा। आजो दिन तारा लाई ने ओ मरनिया अपनो दुआर होना। बुढ़िया के जुमा लगे ने आजो दिन जुमा लगे ने मरनिया अपनो दुआर है ने। बुढ़िया के जुमा लगे ने आजो दिन जुमा लगे ने मरनिया अपनो दुआर है ने। जोगी जी। माता राम। बेटा, भिक्षा भेज दिलियै बाबू, क्या नहीं लेल हो बेटा? आहे माता राम, भिक्षा तो भेजला माता राम, लेकिन नौड़ी के हाथ से भिक्षा लै के लिए जो कल हो बेटा। धर्म नहीं है कि नौड़ी के हाथ से भिक्षा लिए। माता राम, हम अपने के हाथ से भिक्षा लेवे ताला के नौड़ी के आपस कह दिलिए। जोगी जी। माता राम। तू असली जोगी छो? हाँ हाँ माता राम, हम असली जोगी छियै। जोगी जी हो। माता राम। आए 12 बरस के बीच में बेटा आह माता राम। अगर कोई भीख भिखार कोई जोगी महात्मा हमार दरवाजा पर आबैये तो सबके भिक्षा हमर सोलखी नौरी दै छै। और लेकिन तू कौन जोगी रियो जो भिक्षा नहीं लेलहो बेटा? आह हे माता राम, या हमारा अपने के हाथ से, हाँ अपने के हाथ से परमात्मा भिक्षा लय के लिए लिखल के ताला के अपने के हाथ से भिक्षा लय के लिए चालिए या लय के नौरी के आपस कह दिलिया। जोगी जी माता राम है। एक बात पूछे छी बेटा। आह माता राम, एक बात ने अपने दो बात पूछ सके छियै। जोगी जी आह लेकिन रंग रूप से लागै छौ तू हमरे बेटा रहे। आह हे माता राम, अपने ही बात कहै छियै कि रंग रूप से लागै छियै तू हमरे बेटा रहे, से नहीं माता राम तोर बेटा कतऽ गेला? जोगी जी माता ये राम बात नहीं पूछो बेटा कि तोहर बेटा कतऽ गेला। ए हो बेटा के का राना न जोगिया। आह माता राम से की भेला? हे किया बोले बोलै छथि माता राम, बोलिया हे कुम, बोलिया हे बोलै छथि, बोलिया हे कुम, बोलिया हे माता राम, किया बोलै छथि ऐसा काहे बा जानिए ए माता राम। जोगी जी आह माता राम, तोरा हमरा दुख सुख से की जरूरी छै बेटा? अगर तू तो लागै छो लेकिन हमरे बेटा रहे, अगर असली बात बोल दो हो बेटा तब तोरा आहे दुख सुख माता के बात राम। बता देबो बाबू। हम अपने के बेटा नहीं छियै, हम एक जोगी बैरागी छी, हमार नाम विमला जोगी परैया। जोगी जी हाँ माता राम, तू हमर बेटा नहीं छो? नहीं नहीं माता राम, हम अपने के बेटा नहीं छियै। एक बात कह दै छी जोगी जी हाँ माता राम, कि तू हमरा से छल नहीं करी हो बेटा। आह माता राम, हम तोरा साथ छल नहीं कह सकै।